और हमारे चितरंजन धर्मगुरु जो है, उनके अंदर एक आध्यात्मिक ज्ञान है। धर्मगुरु होना छोटी बात नहीं है। उसके अंदर जो, उसके जिगर में जो आध्यात्मिक ज्ञान होना है, वो सबके पास नहीं होता है। हमारे झारखंड में बहुत ऐसे गुरु हैं, लेकिन कोई ना कोई किसी ना किसी अपना स्वार्थ के लिए है, लेकिन ये निस्वार्थ भावना से जिस तरह से मतलब अपने समाज में कार्य कर रहे हैं, इसीलिए सभी समाज के लोगों से मेरा अपेक्षा रहेगा कि चितरंजन बाबा को अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु का जिस तरह से पद मिला है, उनको पूरा झारखंड में हम लोग सम्मानित देने का काम करेंगे। होरमर गे बअना रई, होरमर गे। निंग्है शक्ति निधाय। निंग्है शक्ति। होरमर गही बरना सफा ननके सावन महीना गही पावन बेला नू एम होरमा नू, एम होरमा निंग्है दे नमस्कार, आशीर्वाद चिके। ख़ेक्खन जोड़ा होरमर, अक्कुन प्रार्थना ननोत, बढ़िया से तन मन के एकदम आँख बंद करके, एकांत तरफ छाई मना, कोई बात मल्ला। खतरा अमके गड्डी नू, है ना? लगी जय सत धर्मेस, जय सत धर्मेस। तो एम इन्ना बाचोन कि सचमुच धर्मेस सरना एड़पा गही अगुवाई नू सावन गही दव बेड़ा नू, ई महीना नू एम होरमम बरचकादम आशीर्वाद होआ गे, और हर साल सावन गही महीना नू एम बरदम और धर्मेस ती आशीर्वाद नेदम, चाला आयो ती आशीर्वाद नेदम, और संगे संगे धर्म कंडोन ती, डबनी चुआन ती, गंगला खाड़िन ती, सिरा सीधा ककड़ो लातन ती, और शक्ति खुटा मड़ुमन ती आशीर्वाद होअर की कादम, और पूरा सालो भर अन्न धन दौलत की बढ़ोतरी मनी। इन्ना सचमुच नमा गे अख़ना रई कि नम्है चाला आयोन पूजा नना ची बढ़िया से। नम्है शक्ति रई, आ शक्ति दौलत से पूजा नना रई, अदिक मन करम बाबा से सेवा नना रई, पूजा नना रई, और नम्है धर्मन महान कमना रई। बाकी जय सत धर्मेस। एम होरमा महान नलख नना ओंगोम, अन्ने आशीर्वाद चिके। एम दोनों ख़ेक्खन जोड़ा, दोनों ख़ेक्खन 10 उंगली जोड़ार की प्रार्थना नना लगदम। एम्है होरमर गही प्रार्थना पत्तर के, परस के, और सरना एड़पन ती कोहा नलख नना गे आशीर्वाद चिके, और होरमर गही मनोकामना पूरा ननके। जय सत धर्मेस, जय ककड़ो लाता, जय डबनी चुमा, जय लूरकुड़िया, जय सिरस्ता ककड़ो लाता, निंग्है शक्ति धन्यवाद। निंग्है शक्ति। धर्मेस, जय ककड़ो लाता, एम्है होरमर गही मनोकामना पूरा ननके, एम्है होरमर गही बरना सफा ननके, सावन महीना गही पावन बेला नू, एम होरमा नू, एम होरमा निंग्है दे नमस्कार, आशीर्वाद चिके। ख़ेक्खन जोड़ा होरमर, अक्कुन प्रार्थना ननोत, बढ़िया से तन मन के एकदम आँख बंद करके, एकांत तरफ छाई मना, कोई बात मल्ला। खतरा अमके गड्डी नू, है ना? लगी जय सत धर्मेस, जय सत धर्मेस। तो एम इन्ना बाचोन कि सचमुच धर्मेस सरना एड़पा गही अगुवाई नू सावन गही दव बेड़ा नू, ई महीना नू एम होरमम बरचकादम आशीर्वाद होआ गे और हर साल सावन की महीना नुम एम बरदम और धर्मेस ती आशीर्वाद नेदम, चाला आयो आशीर्वाद नेदम और संगे संगे धर्म कंडोन ती, डबनी चुआन ती, गंगला खाड़िन ती, सिरा सीधा ककड़ो लातन ती और शक्ति खुटा मड़ुमन ती आशीर्वाद होअर की कादम और पूरा सालो भर अन्न धन दौलत की बढ़ोतरी मनी। इन्ना सचमुच नमा गे अख़ना रई कि नम्है चाला आयोन पूजा नना चाहिए बढ़िया से। नम्है शक्ति रई, आ शक्ति दौलत से पूजा नना रई, अदिक मन करम बाबा से सेवा नना रई, पूजा नना रई और नम्है धर्मन महान कमना रई। बाकी जय सा धर्मे। एम होरमा महान नलख नना ओंगो। अन्ने आशीर्वाद चिके। एम दोनों ख़ेक्खन जोड़ा, दोनों ख़ेक्खन 10 उंगली जोड़ार की प्रार्थना नना लगदम। एम्है होरमर गही प्रार्थना पत्तर के, पढ़स के और सरना एड़पन ती कोहा नलख नना गे आशीर्वाद चिके और होरमर गही मनोकामना पूरा ननके। जय सा धर्मे, जय ककड़ो लाता, जय डबनी चुमा, जय लुरकुड़िया, जय सिरस्ता ककड़ो लाता। निंग्है शक्ति धन्यवाद। निंग्है शक्ति। निंग्है शक्ति धन्यवाद। निंग्है शक्ति धन्यवाद। होरमर गे बअना रई, होरमर गे। निंग्है शक्ति धन्यवाद। निंग्है शक्ति धन्यवाद। निंग्है शक्ति धन्यवाद। आदिवासी सरना धर्म, मेरा सरना धर्म, मेरा पूजा पद्धति प्राकृतिक। नम्है पूजा पद्धति एन्दरा हिको, नम्है पूजा पद्धति एन्दरा हिको, प्राकृतिक गही। तो नमा गे प्राकृतिक गही जब बरओ, तब नमा गे एन्दरा रई, नमा गे मेन चीज रई, नमा गे प्राकृतिक गही शक्ति एन्दरा रई, अम्मे। प्राकृतिक गही पूजा सबसे पहले एन्दरा हिके नम्है? अम्मे। अदी के बाद में प्राकृतिक रूप नू एन्दरा चिदत? सिंदरी प्राकृतिक मल्ला, बनावटी हिको। है ना? तीखिल और पूँप और प्राकृतिक ही फल, फल गे एन्दरा चिअना पड़री, नाम प्राकृतिक पुजारी हिकदत, है ना? तो इन्ना तो ध्यान चिअना रई, जय सत धर्मे। जय सत धर्मे। जय सत धर्मे। ए, मइया, हुने रआ, हुने रआ, हुने। हाँ, हाँ, जय सत धर्मे। अत्तन नना से अत्रा हो, 2 मिनट रआ से बलाल दे, होरमर का बिचा। होरमर का बिचा दे मला कौन। जय सत धर्मे। जय सत धर्मे। एम होरमम दव से पूजा नना लगदम। तो ई पर्ची ख़क्खरो इसानुम, है ना, नेका नेका होअना रई होआ के काल के ईद मतलब करम महापर्व गही मतलब तैयारी मना लगी रई, 21 तारीख के सितंबर नू मनो, है ना? तो 21 तारीख के करम बाबस ती आशीर्वाद नेआ गे नमा गे आशीर्वाद होअना रई और करम उल्ला नू जय सत, अरे, पड़पड़ मत करो इसको। और नन्ने पड़पड़ नंजर अरे नेर के, है ना? जादे हनु होशियारी बनना। ज्ञान सिंगा, ज्ञान सिकरा। शांति हो, शांति हो। ए, शांत मना, शांत मना इसका। शांति, शांति नना इतरा, इतरा हन्ने नना, घर नहीं, शांति नना। पहले नाम विश्वकर्मा जी ले, मना इतरा, ए, मना। अरे, पहले नाम विश्वकर्मा वाला पूजा नना लगदत, वाह। विश्वकर्मा वाला या दीपावली आसपास पूजा नना लगदत। लेकिन अक्कुन नमा गे करम त्योहार रई अउला या बासी उल्ला चाहे उन्दुल पहले नमा गे एन्दरा पूजा नना रई, नम्है ख़ल्ल उखड़न काम नंजका उगता। पगसी, हार, जोहाट, कुड्डी, टोंगे, बैसला और गाड़ी, साइकिल अपन अपन एड़पा नू ननके और करम बाबस ती नाम ननर की मेन है कि शक्ति ननके और काम ननर के और अगले साल तेंगके कि चितरंजन धर्मगुरु, अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु सही चीज को बताया था। ताकि जय सत धर्मे, एम होरमम, एम होरमम, प्राकृतिक गही पुजारी। नाम इन्ना नन्ना नन्ना धर्म तरा कादत, हिन्दू तरा कादत, ईसाई तरा कादत, टाना तरा कादत, नाम सत्संग तरा कादत और एड़ो बेड़ो मंजकत केरकत। अदिन नमा गे ठीक नना गे एन्दरा नना रई, मेरा धर्म सरना है, बा? मेरा पूजा पद्धति प्राकृतिक है। अगरबत्ती गुट्ठी मल्ला इदना गुट्ठी, है ना? एन्दरा एन्दरा मल्ला एन्दरा नमा गे, आगे मल्ला एक ना, नमा गे इसन बढ़िया से धुवन नना, और मला होले फल के चिआ, अम्मे चिआ, अमदा नू चाला आयो खुश रई। जय सत धर्मेस, जय सत धर्मेस। अक्कुन इस्ते के लिए करे, एन्दरा टाइम मंजा तो? कितना टाइम लो? हाँ? हाँ? 10:30 मंजा मला। इसन पूजा ननर की 11:30 बजे होरमर गे जितना भी बरचकादर, 11:30 बजे असन धर्म कंडो अस्ते के रई, है ना? अस्ते के निमा गे एकसन काना रई, काना रई, लेकिन होरमर गे 3:30 बजे गुट्ठी नू असन पोटरंगी पद्दान ती निमा गे होरमर गे एड़पा काला गे इस्तन अड्डा नू अम्बना चिअना रई। जितना कुद्दना रई कुद्दके, है ना? इसन एरिया उंडा नक्सलाइट एरिया हेको, गलत एरिया हेको, है ना? ते एन हूँ मल बरआ बेद्दा लक्कचकन, एंग्है मइय्याँ हूँ बहुत ज्यादा हन्नी रई। तो निमा गे अख़ना रई कि एंगन हूँ बचबाना रई और निमा गे बचबाना रई और नमा गे धर्म करमन हूँ बचबाना रई, है ना? तो का बजे तिंगकन अस्ते के लिए? 3:30 बजे। होरमर गे, है ना? जय सत धर्मेस। एम प्राकृतिक ही पुजारी, प्राकृतिक ही एम तीन प्रकार की खाल चिआ लगदम। प्राकृतिक स्वभाव मतलब नेकन हूँ डाइन बिसाही मल्ला बअना। नेकन हूँ ने बोला तो पाप लगो इन्नन की। भगतर की चक्कर में, भगतन की चक्कर और पाप लगो, नेकन हूँ नीम बाचकर भगत भगतन, आलर चाहे नेकिम बाचकर, एक आद बिसाही, एक आद बिसाही लगो। अरे भगवान की शक्ति विश्वास नन्ना रई, नेका शक्ति विश्वास नन्ना रई? सर्वशक्तिमान है, सबसे शक्तिमान है, आसिम हुरमी कमचका रअस, आस की शक्ति विश्वास नन्ना रई और बअना रई कि हे सत धर्मेस, हे प्राकृतिक पुजारी, हे सत धर्मे, हे सत धर्मे। प्राकृतिक पुजारी, प्राकृतिक पुजारी, निंग्है बाल बच्चा, निंग्है बाल बच्चा, सरना एम्है धरम, सरना एम्है धरम, प्राकृतिक पूजा एम्है पद्धति, प्राकृतिक पूजा एम्है पद्धति। हे सत धर्मे, हे सत धर्मे, प्राकृतिक स्वभाव गुण चिके, प्राकृतिक स्वभाव गुण चिके, प्राकृतिक स्वभाव गुण चिके, प्राकृतिक स्वभाव गुण चिके। नेकन हूँ डाइन बिसाही मल बओम। डाइन बिसाही मल बओम। सातो गोतनी मिलजुल के प्राकृतिक ही तीन तीन प्रकार की फल चिआ लगदम। एमा गे प्राकृतिक ही स्वभाव चिके, शक्ति चिके। जय प्राकृतिक। एक बार लोटा पकड़ा और एक बार, है ना? एम ककड़ो लाता नू दवले से पूजा नंजकम और अक्कुन होरमम मिलजुल के, मिलजुल के धरम कंडो नू बरआ लगदम, आशीर्वाद चिके। संदेश अदि के बाद में। जय धर्मेस। जय धर्मेस। इन्ना सावन की महीना नू, सावन की महीना नू, बाबा अंतर्राष्ट्रीय धर्म गुरु चितरंजन उराँवस की अगुवाई नू इन्ना एम एका दवले लेखा कम से कम 150 की गाड़ी नू बरचका रअदम। इन्ना एरा गे ख़क्खरा लगी कि नम्है आदिवासी समाज जो नन्ना नन्ना धर्म नू काला लगियर सावन के महीना नू कुद्दा। इन्ना बाबस की अगुवाई नू 2-3 साल ते एकदम दवले लेखा नाम इसन बरदत और होरमर आदिवासी बाबस की अगुवाई नू इन्ना बरअर की एकदम दवले लेखा पूजा पाठ नना लगदम। दवले लेखा एकदम एड़पा पल्ली नू सुख शांति ख़क्खरी। दवले लेखा अक्कुन इन्ना होरमर की मनोकामना पूरा मनी। हे आयो बाबारो, नीम भी जतई भी रअदर सावन की महीना नू नीम बाबस की अगुवाई नू नीम भी बरके एकदम दवले लेखे बरके, काहे कि इन्ना बाबा चितरंजन उराँव धर्म की रास्ता नू दवले लेखा नमन डहरे एदा लगदस। आस गे नम्है संगे संगे चलरना रई। इन्ना इन्दम बअर की होरमारिन जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्म कंडो। जय धर्म कंडो। जय धर्म कंडो। जय धर्म कंडो। धर्म गही। धर्म गही। जीत ननके। जीत ननके। जोर से बा, धर्म गही। जीत ननके। जीत ननके। जीत ननके। शैतान दुश्मन गही। हार ननके। हार ननके। हार ननके। और सरना धर्म गही विरोधी। सरना धर्म गही विरोधी। आलर गही। आलर गही। हार ननके। हार ननके। चाला धर्म गही प्रति। चाला धर्म गही। उल्टा सीधा बअना। उल्टा सीधा बअना। होरमी गही। होरमी गही। हार ननके। हार ननके। और धर्म गही। धर्म गही। चार नू। चार नू। एका गे। एका गे। शक्ति चिके। शक्ति चिके। धर्म कंडो। ए धर्म कंडो। बरआ लगदम। बरआ लगदम। आशीर्वाद। आशीर्वाद। चिके। चिके। तो जय धर्मेस, एन इन्ना अंतर्राष्ट्रीय धर्म गुरु चितरंजन उराँव, जो कि सत्य और प्रेम और शांति के रास्ता एदा लगदन, उल्ला माख़ा नम्है आलारिन एकासे धर्म के रास्ता नू ओन्दरना रई, नम्है समाज के रास्ता नू एकासे ओन्दरना रई, अदगी चिंता फिकिर नन्ते हुए लगातार और निरंतर आयोजन मनते रआ लगी रई। नीम एरा दौरतन वीडियो के माध्यम से। अक्कुन एम परिक्रमा भजन नन्ते हुए तन मन विचार भाव शुद्ध मनर के एकदम बिल्कुल एम अक्कुन धर्म कंडो नू कालोम। तीन प्रक्रिया मनो, बढ़िया से इसन हूँ प्रार्थना मनो, प्रार्थना मंजका के बाद नू बढ़िया से इसन भी तीन ठो भजन मनो। जय सत धर्मे। जय सत धर्मे। हे धर्म कंडो। जय धर्म। एम सरना एड़पा गही अगुवाई नू निंग्है हेद्दे। निंग्है हेद्दे। बरआ लगदम। बरआ लगदम। बरआ लगदम। बरआ लगदम आयो, निंग्है सेवा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम धर्मे, पूजा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंग्है सेवा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम धर्मे, पूजा नना गे। धीरे धीरे बरे, तमरा सिरा से बरदम, बरआ लगदम, बरआ लगदम आयो। बरआ लगदम, बरआ लगदम आयो। निंगन सेवा नना गे, बरआ लगदम, बरआ लगदम धर्मे, पूजा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम। इन्ना ककड़ो लातन दर्शन ननर की धर्म कंडो नू अंतर्राष्ट्रीय धर्म गुरु चितरंजन निवास के अगुवाई नू हजारों की संख्या नू इन्ना कुन्दा उल्ला से परिक्रमा भजन मना लगी रई। सचमुच नमा गे होरमर गे इन्ना अपना धर्म के रास्ता एका गे, एकता गे अपना स्थान बरना बहुत ही जरूरी, जरूरी, जरूरी। दव ले से परिक्रमा भजन मना लगी। तोर परिक्रमा हल्ला तोर। चल घुमाओ सब। बरा लगदम, बरा लगदम या। तूने तीन घुमा होलो, तूने कर। होलो। जोड़ नहीं बोलबा। मान नहीं होलो, घुमा, तूने घुमा। आसे रासे बारदस, अम बारा दीरे बारे, दम रासे रासे बारदस, दम बारा लगदम, बारा लगदम आयो। सावन गही दव उल्ला नू, दव बेड़ा नू, दव ले से इन्ना एम मिलजुल के प्रार्थना नना लगदम। एम होरमर ककड़ो लाता गही शक्ति अड्डा नू प्रार्थना नंजकम, बिनती नंजकम, पूजा नंजकम, धर्म कंडोन ती, धर्म गही शक्ति नेआ गे सावन महीना नू बरचकादम, जितना भी आदिवासी सरना वाला रअनर, होरमारिन स्वयं गही धरम एदा ओंगोम, ओन्टा ओंगोम, एका ओंगोम, अन्ने शक्ति चिके। हे सत धरमे धरम कंडो। हे सत धरमे धरम कंडो। निंग्है शक्तिन धैन बअदम। निंग्है शक्तिन धैन बअदम। निंग्है शक्तिन धैन बअदम। ताली बजा। निंग्है शक्तिन धैन बअदम। निंग्है शक्तिन धैन बअदम। निंग्है शक्तिन धैन बअदम। निंग्है शक्ति, निंग्है शक्ति। निंग्है शक्ति, निंग्है शक्ति। अंतर्राष्ट्रीय आदिवासी धर्मगुरु बाबस गही अगुवाई नू सावन महीना गही दव बेड़ा नू, 9 महीना नू बरचका रअदम। बरअर की एम होरमर धरती आयोन ती आशीर्वाद नेअर की प्रार्थना ननोम, प्रार्थना नन्तर के पड़सके आशीर्वाद चिके। जय धर्म कंडो धरती। जय धरती तो बढ़िया आशीर्वाद होआ होरमर कप्पर के। शाबाश इजा होरमर, होरमर इजा। जय धर्म कंडो। होरमर बाकी जय धर्म कंडो। अरे सबका आशीर्वाद लेना हो बढ़िया से, है ना? इन्ना टक्कर टुक्कर मत देखा, हमर बटे ध्यान देवा मइय्याँ। सब ध्यान देवा हमर बटे। जय धर्म कंडो। होरमर गे शक्ति चिके, एम दोनों ख़ेक्खन दसों उंगली जोड़ार की, धर्म कंडो नू बरअर की, शरण बअर की, प्रार्थना कदम, एम्है प्रार्थना होरमर गे नन्तर के, पड़सके, और एम्है होरमर गे मनोकामना पूरा ननके। जय सत धर्मेस, जय शक्ति, धन्यवाद। हो। चंदो, चंदो, पूर्णिमा, पूर्णिमा, सन्नी कोहा, सन्नी कोहा, जिया जंतु, जिया जंतु, ए मनवारी, ए मनवारी, ए बिरजा, ए बिरजा, ननके, ननके, होसा, होसा, अरदा, अरदा, लगदय, एसा धर्मे, एसा धर्मे, एम इन्ना, एम इन्ना, अंतर्राष्ट्रीय, अंतर्राष्ट्रीय, आदिवासी, आदिवासी, धर्मगुरु, धर्मगुरु, चितरंजन, चितरंजन, उराँव बाबस गही, बाबस गही, अगुवाई नू, अगुवाई नू, सावन गही, सावन गही, महीना नू, महीना नू, शक्ति, शक्ति, आशीर्वाद, आशीर्वाद, नेआ गे, नेआ गे, बरचकम, बरचकम, रअदम, रअदम, शक्ति, शक्ति, चिके, चिके, धरम, धरम, कंडो, कंडो, ककड़ो, ककड़ो, लाता, लाता, जंगला, जंगला, पहाड़ी, पहाड़ी, लुलकुड़िया, लुलकुड़िया, लकड़ी चुआ, लकड़ी चुआ, धरम अखड़ा, प्राकृतिक शक्ति गुट्ठा, होरमा, चाला, एसा धर्मे, एम्है होरमर गही मनोकामना पूरा ननके, होरमर गही शक्ति चिके, होरमर गही एड़पा नू। आओ जोर से गाओ। थोड़ा, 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 चलो, निकलो, निकलो, चलो। टाइम है, उसका चलो। चलो, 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 चलो। हाँ, इधर, इधर। चला, मंजू, ना। सात गो धर्म आयो मन के खड़ा कर, सात गो बताने। सात गो धर्म आयो मन के खड़ा करो, लान। जान जान लान के बुलावे। उरखा मन चक्कर में। जल्दी ना, जल्दी ना, जल्दी ना। बहुत आदमी है, एखाने। अरे, बहुत आदमी का काम ना तो उसको। आपको थोड़ा सा कम। और राम की क्या बोलते हो? हम करो। चला, आए, अपन करो का। ए, साल सुना मारे। चला जा। अब आगे आवा। चला। बैठो जरा। आगे आवा। जय सा धर्मेस। जय सा धर्मेस। लोटा धरा। अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम। हे धरम कंडो सरना एड़पा नू। शक्ति सवंग चिके। सिंदरी चिआ लगदम। महान काम नना गे, ए शक्ति चिके धरमे। शक्ति चिके धरमे। शक्ति चिके धरमे। ए पूँप चिआ लगदम। सदा जीवन ऊँच विचार चिके। ए हँसी खुशी चिके। पूँप चिअर तीखिल चिआ लगदम। तो तरफ जा। हाँ, तीखिल चिआ लगदम। ज्ञान दान चिके। तीन प्रकार गही। फल चिआ लगदम। प्राकृतिक स्वभाव गुण। चिके धरम कंडो। डाइन बिसाही नेकन हूँ मल बओम। डाइन बिसाही नेकन हूँ मल बओम। दुख तकलीफ मानोम। दुख तकलीफ मानोम। धरम कंडो गे अर्जी ननोम। धरम कंडो गे अर्जी ननोम। पूजा ननोम धरम कंडो। पूजा ननोम धरम कंडो। दुख तकलीफन तरकुटी ननके। दुख तकलीफन तरकुटी ननके। जय धरम कंडो। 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 सब हाथ उठा के, जय धरम कंडो। जय धरम कंडो। निंग्है शक्तिन धैन बअदम। निंग्है शक्तिन धैन बअदम। निंग्है शक्ति नेकन हूँ डाइन बिसाही मल बओम। निंग्है शक्ति नेकन हूँ डाइन बिसाही मल बओम। अंतर्राष्ट्रीय गुरु बाबस गही। अंतर्राष्ट्रीय गुरु बाबस गही। आदेश रई। आदेश रई। एन्नन ती नेकन हूँ डाइन बिसाही मल बओम। एन्नन ती नेकन हूँ डाइन बिसाही मल बओम। जय धरम कंडो, जय धरम कंडो। एम्है बरनन सफल ननके। दाई गोड़ लग्गा चिआ। तो बढ़िया से छोटा सा कुन करम डंडी अपन अड्डन पाड़ोत और करम बाबा से खुश मनोत और धनवान मनोत। धनवान मन्नर की मल मन्नर रे? धनवान मन्नर की मल मन्नर रे? भगवान उसते बओ कि मनोन धनवान तो धनवान मनोत। दान चिआ और धनवान बना। नाम दान मल चिदत ना, दूसरा जातर के मंदिर मुंदिर के चिदत, लेकिन अपन धरम नना गे नाम चिदत, लेकिन इन्ना गे, इन्ना तो नमा गे चिअना रई, है ना? जय सत धर्मेस। जय सत धर्मेस। रसीद पाड़रो, असन चिआ सकदर और रसीद मुंजरो होले अपन कॉपी नू लिखा चिके और मात्र एड़पन तो कालर की मोबाइल नर ख़ोआर चिके, एन पूरा आलर की 21 तारीख की प्रार्थना ननोन चिओन। और कुन करम बाबा की पूरा ओन्टा भजन मनो। मन्ना चाहिए कि मल मन्ना चाहिए? नाम रोज चाला जी को भजन मनी, लेकिन करम बाबा की भजन मला मनी, मल मनी, मल मनी बा? मनी का? करम डंडी पाड़ार कीन। चलो, पिंकी, शुरू करो। जय धर्मे। जय धर्मे। सातो भाया, सातो करम गाड़े, सातो भाया, सातो करम गाड़े, सातो गोतनी सेवा करे, सातो गोतनी सेवा करे। लेके, मतलब सात लोटा लेके पूजा मना लगी संगे संगे, है ना? सरना में मत्था टेक के चले धर्म डहर पगड़ी बांध के। आयो बाबा छोड़ के मोह माया तोड़ के, आयो बाबा छोड़ के सरना झंडा लेके, सबके बताए लगल धर्म डहर रे। आयो बाबा छोड़ के मोह माया तोड़ के, आयो बाबा छोड़ के सरना झंडा लेके, सबके बताए लगल धर्म डहर रे। सुख दुख से उबारे उठ के, हंसी खुशी बताए लगल धर्म डहर के। सुख दुख से उबारे उठ के, हंसी खुशी बताए लगल धर्म डहर के। लोभ लालच छोड़ के, मोह माया तोड़ के, लोभ लालच छोड़ के, मोह माया तोड़ के, सबके बताए लगल धर्म डहर रे। लोभ लालच छोड़ के सरना झंडा लेके, लोभ लालच छोड़ के सरना झंडा लेके, सबके बताए लगल धर्म डहर रे। आपस में लड़े झगड़ा छोड़ के, सरना कर डहर में चला कहाथे। आपस में लड़े झगड़ा छोड़ के, सरना कर डहर में चला कहाथे। मान सम्मान छोड़ के, हिस कपट गा छोड़ के, मान सम्मान छोड़ के, सरना झंडा लेके, सबके बताए लगल धर्म।